पडदा आयो, हाक मारो तो आ टाइम, ये शरीरेर दात हलेन लग जावच। हा, तो खरोखर ये जीवनेर विचार करा, आपल्या कती काई चावच। कारण इतन तारो लकड़ीरो सहारो, लकड़ीरो सहारो, लकड़ीरो सहारो। इतन तारो वेगो गुडो एन लकड़ीरो सहारो, चलेगी सारी देहेरी ताकत, लागी तोन बीमारी। कोनी के? हा, इतन तारो, बुढ़ापो आव जावच। बुढ़ापेर में मनक्यान घणो कड़ापो रच। हा। आय तो जाय दो, जाय दो, बोलो मत। हा, फरक फरक लागो। ए दाजी, तू चल जाऊ दे। हा, भोटार तिथं। अरे हेड बे जोनी। चालू करा, चालू करा। चालू करो, चालू, चालू करो ना। करताई, झूठो प्रेम तारी घरेरो ते नाई रे जावा। झूठो प्रेम ताती घरेरो से नाळी वेजाव। बळे सारी मतलबेर लोक झूठीच रे यारी। कोनी के? झूठीच माया, झूठीच काया, झूठोच संसार रे। भजल भायारो नाम हंसा, भजल भायारो नाम। कोनी के? पछ संसारेर माई तमारो हमारो केरी ही कोई छेनी। ई सारी झूठो पसार। हा बा। शंकर लोकू चव्हाण, रेवाड रावपट्टी तांडा इंदूर केवंच की मरण मत करण कोण मांगतो आणि ब्राह्मणाने भिक्षा मागेन कोण लगायो? हाय केव करण होतो केव। आणि हा, मानसिंग मोतीराम राठोड, रेवा रहणपट्टी तांडा, बरोबर की? एन वरी सामती 101 रुपया दिने, धन्यवाद, धन्यवाद। वरी साथ साथ मयंक अंकुश शेख पारोडी, पारोडीच काय? शेख पारोडी, एनो सामती 21 रुपया बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। करताई, पछ आपण जीवनेरो विचार करा, झूठो प्रेम ताती घरेरो से नाळी वेजाव। शेरो झूठो प्रेम छ। एक दन जाऊ एकले लाग्यावच नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही कुणाचे कोणी, तुझे नव्हे रे कोणी, अंतकाळी जाशील प्राण्या, माझे माझे म्हणोनी। सोबतेर माई सुख यायवाळच काई कोनी। शेवटे पर एकलो मारो मारो करता चले जावच करण। हा। करला तू तो प्रभु भजन। तारेवाळो, तोन भगवान पवित्र परमात्मा एकलो तारेवाळो छ। तुझ आहे तुझपाशी परी तू जागा चुकला. जागा चुकलासी। तू तारे कन भगवान छ। हा। हा, तारे कन भगवान छ। पण तू धुंडरो छी कतोर मेळ छ काई। हा बा। करताई जीवनेरो आछो विचार करा, जीवनेर माई भगवंत देखा करन, अनमोल जलम जायवाळो। अनमोल जन्म जायवाळो, भिया दुनिया मलार काई रेवाळो। जगेर माई केरच, सूरत तो जाती रहे लेकिन कीरत कभी ना जाए। जगेर माई आसो नाम करन चले जावा। आपण तो आज हम तमारे तांडेर माई छा, सवार तो जायवाळे छा। परंतु काई भा आछे वेत्ते, आछे काम किदे, आछो कार्य किदे करन हानू जगेर माई नाम रे जाणो। आज याडी चली गी, आणि वो याडी रे नाम मात्रा लोक जमे हुए छा। का? याडी आज रख रख करताई। अनमोल जलम 84 फेरा फरो जन्मो पराणी। प्रपंचेर हाटे माई वेगी धूळधाळी। जाय वसो एकलो जायवाळो छ। लख्या, एकलो आय जान एकलेन जाणू लागेल। सोबत काई लाय बी कोनी, लाय ज कोनी आता मिल जाय सोबत काई ले जावाळे छा काई कोनी। करन कबीरदास माऊली केला ठिकाणी पर, जब तू आया जगत में, बाबा, तू रोए जग हाँसे। बैठ बाबा। जब तू आया जगत में, नालेन माईक दो। तू रोए जग हाँसे, ऐसी करनी कर चल भैया। करताई मनख्यारे जन्मेर माई कबीरदास माऊली केलागो, जब तू आया जगत में, तू रोए जग हँसे, ऐसी करणी कर चल बाबा। तू हसत जाय, तारे सारू सारी जग रोय छ। कोनी के? मनख्या चलो जाय, याडी चलेगी, परंतु आज ओरो दुःख तमने हमने वेरो छ। कोनी के? सुंदर याडी प्रेमळ र, करताई तम हम शौर्य नामे पर जमे हुए छा। हे चालू शे पर मानसिंग मोतीराम राठोड, रेवाळ रापटी तांडा, येनु सामती 101 रुपया, मदन चव्हाण ठेकेदार आणि जनाबाई मदन चव्हाण, बेटी जमाई, येनो सामती 101 रुपया, कुंडलिक बळीराम चव्हाण, येनो सामती 21 रुपया बहुमान, धन्यवाद। ओरे साथ साथ एकनाथ सेवा चव्हाण, बंजारा सेवक, येनो सामती 101 रुपया बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। नामदेव धर्मलाल चव्हाण, येनो सामती 51 रुपया, गोपीनाथ श्रीचंद चव्हाण आणि कैलास नामदेव राठोड, येनो सामती 51 रुपया बहुमान, धन्यवाद। विलास पुनाराम जाधव, येनो सामती 51 रुपया, दुर्पताबाई कल्याण राठोड, येनो सामती 21 रुपया, एकनाथ बागू चव्हाण, येनो सामती 51 रुपया, सुभाष छगन राठोड, मंडप डेकोरेशन, एनु सामती सुद्धा 51 रुपया बहुमान छ, धन्यवाद। ओरे साथोसाथ गुलाब सीताराम राठोड एनु सामती 51 रुपया आणि दिलीप सीताराम राठोड ये दोई बेटा सामती 51 51 रुपया बहुमान छ, धन्यवाद। आणि काशीनाथ चव्हाण एनु सामती सुद्धा 51 रुपया बहुमान छ, धन्यवाद, धन्यवाद। ओरे साथोसाथ बळीराम सुखलाल चव्हाण एनु सामती सुद्धा 51 रुपया बहुमान छ, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। करताणी 84 फेरा फरताणी ये जन्मे परायचा। हा। 84 फेरा फर जन्मो पराणी प्रपंचेर हाटे माई झुकताणी वेजावच। हा। आयो एकलो जायवाळ छा 84 फेरेर माई संजू। सासुरे घर जमाई पामणो आवगो। सासुरे घर हा, जमाई आवगो। जमाई जर पामणो आवगो तो केवढी खुशी वाटच। हा, खुशी वाटच। सासूर पगस्त की नी? हा, वा, काई करून काई ना, काई करून काई ना। हा, जमाई सारू काई बणावू काई ना। हा, वा। आज जमाई पामणो आवगो मामा। हा। पाणी झडी चाल री। पाणी झडी चाल री, वशेर माई जमाई आवगो। हा, वा। आज जमाई पामणो आव जार बादे सासू कच, आप काई बणावू जमाई सारू, काई बणावू जमाई सारू। हा, वा। सासू अशे प्रकारे ती जेवणेन स्वयंपाक बणाई। कसे? भजिया, पुरी, लाडू, करेजा। बाबा। शेवटे पर तमार मुंडे पाणी आव जाय। तारी याडी मार सारखी दिस कोनी मात्रा। हा। हा बा। शेवटे पर जो कोणी आबा अतरा पदार्थ करेर बादे माई सासू के लागी, याडी अतरा ते खाय मार जमाई। हा। जमाई सारू के लाग बासुंदी करू छु। हा बा। जमाई सारू? बासुंदी करू छु। बासुंदी करू छु के लाग। हा। बाई बासुंदी करे सुरुवात कर दिनी। हा बा। पण पाणी पड मेलो, पाणी झडी चाल री मामा, लकडी से भिनी रे। हा बा। अब स्वयंपाक घर कर नजर, जमाई एवढी बैठकीम बेठो वेरो, सारी धुवाडो धुवाडो वेरो किचनेर माई। हा। सासूर बासुंदी पापड़ो चालू। हा बा। बासुंदी घोटणो चालू। सासूर घोटणो चालू। सासूर बासुंदी घोटणो चालू। हा, नाके माई पातळो वेणो। धुवाडे ती सासूर जरा सर्दी वेरी तो नाके मेरो पातळो।